وإذا سمعوا ما أنزل إلى الرسول ترى أعينهم تفيض من الدمع مما عرفوا من الحق يقولون ربنا آمنا فاكتبنا مع الشاهدين. ऐं जॾहिं उहे ॿुधंदा आहिनि उहो जेको रसूल जे तरफ़ नाज़िल कयो वियो त तव्हां ॾिसंदो संदन जूं अखियूं ॻोड़नि सां वही पवनि थियूं हिन लाइ त उहे हक़ खे सुञाणे विया चवनि था ए असांजा रब असां ईमान आंदो पोइ तूं असांखे हक़ जे गवाहनि सां गॾु लिखी छॾ. وما لنا لا نؤمن بالله وما جاءنا من الحق ونطمع أن يدخلنا ربنا مع القوم الصالحين. ऐं असांखे छा थियो आहे त असां अल्लाह ते ऐं उन हक़ ते ईमान न आणियूं जेको असां वटि आयो ऐं असां उम्मीद कयूं था त असांखे असांजो रब नेक माण्हुनि सां गॾु जन्नत में दाख़िल करे छॾे. فأثابهم الله بما قالوا جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء المحسنين. सो अल्लाह संदन जे इन चवण बदिले खेन उहे बाग अता कया जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि हमेशा उन्हनि में रहंदा ऐं ही नेक माण्हुनि जी जज़ा आहे. والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم. जिन कुफर कयो असांजी आयतुनि खे कूड़ो चयो से दोज़ख वारा आहिनि. يا أيها الذين آمنوا لا تحرموا طيبات ما أحل الله لكم ولا تعتدوا إن الله لا يحب المعتدين. ईमान वारो उन पाकीज़ा शयुनि खे हराम करार न ॾियो जिन खे अल्लाह तव्हां जे लाइ हलाल फरमायो आहे ऐं हद खां न लंघो बेशक अल्लाह हद खां लंघंदड़नि खे नापसंद फरमाईंदो आहे. وكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واتقوا الله الذي أنتم به مؤمنون. ऐं जेको कुझु तव्हां खे अल्लाह हलाल पाकीज़ा रिज़्क़ ॾिनो आहे इन मां खाओ ऐं उन अल्लाह खां टिजो जंहिं ते तव्हां ईमान रखण वारा आहियो. لا يؤاخذكم الله باللغو في أيمانكم ولكن يؤاخذكم بما عقدتم الأيمان فكفارته إطعام 10 مساكين من أوسط ما تطعمون أهليكم أو كسوتهم أو تحرير رقبة فمن لم يجد فصيام 3 أيام ذلك كفارة أيمانكم إذا حلفتم واحفظوا أيمانكم كذلك يبين الله لكم آياته لعلكم تشكرون. अल्लाह तव्हां खे तव्हां जे फुज़ूल कसमनि ते न पकड़ींदो अलबत्ता उन्हनि कसमनि ते पकड़ फरमाईंदो जिन खे तव्हां मज़बूत करे वठो. सो अहिड़े कसम जो कफ़ारो 10 मिस्कीननि खे अहिड़ो दरमियानी दर्जे जो खाधो ॾियणु आहे जेको तव्हां पंहिंजे घर वारनि खे खाराईंदा आहियो या उन्हनि 10 मिस्कीननि खे कपिड़ा ॾियणु आहे या हिकु ममलूक गुलाम या बानी आज़ाद करणु आहे
पोइ जेको न लहे त 3 ॾींहनि जा रोज़ा रखणा आहिनि। ही तव्हां जे कसमनि जो कफ़ारो आहे। जॾहिं कसम खणो ऐं पंहिंजे कसमनि जी हिफ़ाज़त कयो, अहिड़ी तरह अल्लाह तव्हां सां पंहिंजूं आयतूं बयान फरमाए थो त जीअं तव्हां शुक्रगुज़ार थी वञो। يا أيها الذين آمنوا إنما الخمر والميسر والأنصاب والأزلام رجس من عمل الشيطان فاجتنبوه لعلكم تفلحون। ऐं ईमान वारो, शराब ऐं जुवा, बुत ऐं क़िस्मत मालूम करण जा तीर नापाक शैतानी कम ई आहिनि, सो इन्हनि खां बचंदा रहो त जीअं तव्हां कामयाब थियो। إنما يريد الشيطان أن يوقع بينكم العداوة والبغضاء في الخمر والميسر ويصدكم عن ذكر الله وعن الصلاة فهل أنتم منتهون؟ शैतान त इहो ई चाहे थो त शराब ऐं जुवा जे ज़रिए तव्हां जे विच में दुश्मनी ऐं बुग़्ज़ ऐं कीनो विझी छॾे ऐं तव्हां खे अल्लाह जी यादि खां ऐं नमाज खां रोके छॾे। पोइ छा तव्हां रुकिजी वेंदो? وأطيعوا الله وأطيعوا الرسول واحذروا فإن توليتم فاعلموا أنما على رسولنا البلاغ المبين। ऐं अल्लाह जो हुकुम मञो ऐं रसूल जो हुकुम मञो ऐं होशियार रहो। पोइ जेकॾहिं तव्हां फिरी वञो त ॼाणे छॾियो त असांजे रसूल ते त सिर्फ़ वाज़े तौर ते तबलीग फरमाइण लाज़िम आहे। ليس على الذين آمنوا وعملوا الصالحات جناح فيما طعموا إذا ما اتقوا وآمنوا وعملوا الصالحات ثم اتقوا وآمنوا ثم اتقوا وأحسنوا والله يحب المحسنين। जिन ईमान आंदो ऐं उन्हनि नेक अमल कया, उन्हनि ते खाइण में को गुनाह कोन्हे। जॾहिं त डिॼनि ऐं ईमान रखनि ऐं चङा अमल कनि, पोइ डिॼनि ऐं ईमान रखनि, वरी डिॼनि ऐं नेकियूं कनि, ऐं अल्लाह नेकी करण वारनि सां मोहब्बत फरमाईंदो आहे। يا أيها الذين آمنوا ليبلونكم الله بشيء من الصيد تناله أيديكم ورماحكم ليعلم الله من يخافه بالغيب فمن اعتدى بعد ذلك فله عذاب أليم۔ ए ईमान वारो, ज़रूर अल्लाह उन्हनि शिकारनि जे ज़रिए जिन ताईं तव्हां जा हथ ऐं नेज़ा पहुची सघंदा तव्हां जो इम्तिहान वठंदो त जीअं अल्लाह इन्हनि माण्हुनि जी सुञाणप कराए जेकी इन खां अण ॾिठे डिॼनि था। सो उन ममानियत खां पोइ जेको हद खां वधे त उन जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। يا أيها الذين آمنوا لا تقتلوا الصيد وأنتم حرم ومن قتله منكم متعمدا فجزاء مثل ما قتل من النعم يحكم به ذوى عدل
هديا بالغ الكعبة أو كفارة طعام مساكين أو عدل ذلك صياما ليذوق وبال أمره عفى الله عما سلف ومن عاد فينتقم الله منه والله عزيز ذو انتقام. ऐं ईमान वारो इहराम जी हालत में शिकार खे क़त्ल न कयो ऐं तव्हां मां जेको उन खे ॼाणी वाणी क़त्ल करे त उन जो बदिलो ही आहे त ढोरनि मां इन ई तरह जो उहो जानवर ॾे जंहिं जे शिकार जे मिसल हुजण जो तव्हां मां ॿ मोहतबर माण्हू फ़ैसिलो कनि. ही काबे ताईं पहुचंदड़ कुर्बानी हुजे या कुझु मिसकीननि जो खाधो कफ़ारे में ॾे या इन जे बराबर रोज़ा रखे त जीअं उहो पंहिंजे कम जो वबाल चखे. अल्लाह पहिरियों जेको कुझु गुज़रियो उन खे माफ़ करे छॾियो ऐं जेको ॿीहर कंदो त अल्लाह उन खां इंतकाम वठंदो ऐं अल्लाह ग़ालिब आहे बदिलो वठण वारो आहे. أحل لكم صيد البحر وطعامه متاعا لكم وللسيارة وحرم عليكم صيد البر ما دمتم حرما واتقوا الله الذي إليه تحشرون. तव्हां जे ऐं मुसाफ़िरनि जे फ़ाइदे जे लाइ समुंड जो शिकार ऐं उन जो खाइण तव्हां जे लाइ हलाल कयो वियो ऐं जेसि ताईं तव्हां इहराम जी हालत में आहियो एसि ताईं तव्हां ते ख़ुश्कीअ जो शिकार हराम कयो वियो ऐं अल्लाह खां डिॼो जंहिंजी तरफ़ तव्हां खे उथारियो वेंदो. جعل الله الكعبة البيت الحرام قياما للناس والشهر الحرام والهدي والقلائد ذلك لتعلموا أن الله يعلم ما في السماوات وما في الأرض وأن الله بكل شيء عليم. अल्लाह अदब वारे घर काबे खे ऐं हुरमत वारे महीने खे ऐं हरम जी तरफ़ वठी वेंदड़ कुर्बानीअ खे ऐं इन्हनि जानवरनि खे जिन जे ॻिचीअ में हज जी कुर्बानी थियण जी निशानी लटकायल हुजे इन्हनि सभिनी खे माण्हुनि जे क़याम जो ज़रियो बणाए छॾियो. इहो इन करे त जीअं तव्हां यकीन कयो त अल्लाह ॼाणे थो जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे ऐं यकीन कयो त अल्लाह सभु कुझु ॼाणे थो. اعلموا أن الله شديد العقاب وأن الله غفور رحيم. ॼाणे छॾियो त अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो बि आहे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान बि आहे. ما على الرسول إلا البلاغ والله يعلم ما تبدون وما تكتمون. रसूल ते सिर्फ़ तबलीग लाज़िम आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां ज़ाहिर कंदा ऐं जेको तव्हां लिकाईंदा आहियो. قل لا يستوي الخبيث والطيب ولو أعجبك كثرة الخبيث فاتقوا الله يا أولي الألباب لعلكم تفلحون. अवां फरमायो त गंदो ऐं पाकीज़ा बराबर न आहिनि जेतोणीकि गंदनि माण्हुनि जी कसरत अवां खे ताजुब में विझे त ए अकुल वारो तव्हां अल्लाह खां डिॼंदा रहो त जीअं तव्हां कामयाब थियो. يا أيها الذين آمنوا لا تسألوا عن أشياء إن تبد لكم تسؤكم وإن تسألوا عنها حين ينزل القرآن تبد لكم
عفى الله عنها والله غفور حليم. ईमान वारो अहिड़ियूं ॻाल्हियूं न पुछो जेकी तव्हां ते ज़ाहिर कयूं वञनि त तव्हां खे बुरियूं लॻनि, ऐं जेकॾहिं तव्हां इन्हनि खे उन वक़्तु पुछंदो जॾहिं क़ुर नाज़िल कयो पियो वञे त तव्हां ते उहे शयूं ज़ाहिर कयूं वेंदियूं, ऐं अल्लाह इन्हनि खे माफ़ करे चुको आहे, ऐं अल्लाह बख़्शण वारो हिल्म वारो आहे. قد سألها قوم من قبلكم ثم أصبحوا بها كافرين. बेशक तव्हां खां पहिरियां हिकु क़ौम हिननि जे बारे में सुवाल कयो हो, पोइ उन जो इनकार करण वारा थी विया. ما جعل الله من بحيرة ولا سائبة ولا وصيلة ولا حام ولكن الذين كفروا يفترون على الله الكذب وأكثرهم لا يعقلون. अल्लाह बहीरा ऐं साइबा ऐं वसीला ऐं हाम खे मुक़ररु न कयो, पर काफ़िर माण्हू अल्लाह ते कूड़ो बोहतान हणनि था, ऐं इन्हनि में घणा बेअक़ल आहिनि. وإذا قيل لهم تعالوا إلى ما أنزل الله وإلى الرسول قالوا حسبنا ما وجدنا عليه آباءنا أولو كان آباؤهم لا يعلمون شيئا ولا يهتدون. ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त जेको अल्लाह नाज़िल कयो आहे उन जी तरफ़ ऐं रसूल जी तरफ़ अचो, त चवंदा आहिनि असांखे उहो ई काफ़ी आहे जंहिं ते असां पंहिंजे अबे ॾाॾे खे ॾिठो आहे. छा जेतोणीक इन्हनि जा अब्बा ॾाॾा न कुझु ॼाणींदा हुजनि ऐं न उन्हनि खे हिदायत हुजे. يا أيها الذين آمنوا عليكم أنفسكم لا يضركم من ضل إذا اهتديتم إلى الله مرجعكم جميعا فينبئكم بما كنتم تعملون. ऐं ईमान वारो तव्हां पंहिंजे जाननि जो फिक्र कयो. जॾहिं तव्हां हिदायत ते आहियो त गुमराह थियण वारो तव्हां जो कुझु न बिगाड़ींदो. अल्लाह जे ई तरफ़ तव्हां समूरनि जो मोटण आहे, पोइ उहो तव्हां खे ॿुधाए छॾींदो जेको तव्हां कंदा हुयो. يا أيها الذين آمنوا شهادة بينكم إذا حضر أحدكم الموت حين الوصية اثنان ذوا عدل منكم أو آخران من غيركم إن أنتم ضربتم في الأرض فأصابتكم مصيبة الموت تحبسونهما من بعد الصلاة فيقسمان بالله إن ارتبتم لا نشتري به ثمنا ولو كان ذا قربى ولا نكتم شهادة الله إنا إذا لمن الآثمين. ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां मां कंहिंखे मौत अचण लॻे त वसियत कंदे वक़्तु तव्हां जी पाण में गवाही ॾियण वारा तव्हां मां ॿ मोतबर शख़्स हुजनि, या जेकॾहिं तव्हां ज़मीन में सफ़र करे रहिया हुजो पोइ तव्हां खे मौत जो हादिसो अची पहुचे त तव्हां जे गैरनि मां ॿ माण्हू गवाह हुजनि. तव्हां उन्हनि ॿिन्ही गवाहनि खे नमाज़ खां पोइ रोकियो. पोइ जेकॾहिं तव्हां खे कुझु शक हुजे त उहे ॿई अल्लाह जो कसम खणनि त असां कसम जे बदिले को माल न वठंदासीं जेतोणीकि क़रीब रिश्तेदार हुजे.
ऐं असां अल्लाह जी गवाही न लिकाईंदासीं। जेकॾहिं असां ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़रूर गुनहगारनि मां हूंदासीं। فإن عثر على أنهما استحقا إثما فآخران يقومان مقامهما من الذين استحق عليهم الأوليان فيقسمان بالله لشهادتنا أحق من شهادتهما وما اعتدينا إنا إذا لمن الظالمين। पोइ जेकॾहिं हिन ॻाल्हि ते इतला मिले त उहे ॿई गवाह गवाही में कूड़ ॻाल्हाए कंहिं गुनाह जा मुस्तहिक थिया आहिनि त इन्हनि जी जाइ ते उन्हनि माण्हुनि मां जिन जो हक़ दबायो वियो मैयत जे वधीक वेझो ॿ माण्हू कसम खणण जे लाइ उथी बीहनि, पोइ उहे अल्लाह जो कसम खणनि त असांजी गवाही यानी असांजो कसम इन्हनि जी गवाही खां वधीक दुरुस्त आहे ऐं असां हद खां नाहियूं लंघिया, ऐं जेकॾहिं ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़ालिमनि मां हूंदासीं। ذلك أدنى أن يأتوا بالشهادة على وجهها أو يخافوا أن ترد أيمان بعد أيمانهم واتقوا الله واسمعوا والله لا يهدي القوم الفاسقين। ही इन जे घणो वेझो आहे त उहे गवाह सही तरीक़े सां गवाही अदा कनि या उहे इन ॻाल्हि खां डिॼनि त उन्हनि जे कसमनि खां पोइ कसमनि खे वारसनि जे तरफ़ मोटायो वेंदो, ऐं अल्लाह खां डिॼो ऐं हुकुम ॿुधो, ऐं अल्लाह नाफ़रमान खे हिदायत नाहे ॾींदो। يوم يجمع الله الرسل فيقول ماذا أجبتم قالوا لا علم لنا إنك أنت علام الغيوب। जंहिं ॾींहुं अल्लाह रसूलनि खे जमा फरमाईंदो पोइ फरमाईंदो तव्हां खे कहिड़ो जवाब ॾिनो वियो, उहे अर्ज़ कंदा असांखे कुझु इल्मु नाहे, बेशक तूं ई समूरनि गैबनि खे ॼाणण वारो आहीं। إذ قال الله يا عيسى ابن مريم اذكر نعمتي عليك وعلى والدتك إذ أيدتك بروح القدس تكلم الناس في المهد وكهلا وإذ علمتك الكتاب والحكمة والتوراة والإنجيل وإذ تخلق من الطين كهيئة الطير بإذني فتنفخ فيها فتكون طيرا بإذني وتبرئ الأكمه والأبرص بإذني وإذ تخرج الموتى بإذني وإذ كففت بني إسرائيل عنك إذ جئتهم بالبينات فقال الذين كفروا منهم إن هذا إلا سحر مبين। जॾहिं अल्लाह फरमाईंदो ए मरियम जा पुट ईसा पंहिंजो पाण ते ऐं पंहिंजी वालिदा ते मुंहिंजो एहसान यादि कर, जॾहिं पाक रूह सां तुंहिंजी मदद कई, तूं पींघे में ऐं वॾी उमिरि में माण्हुनि सां ॻाल्हियूं कंदो हैं, ऐं जॾहिं मूं तोखे किताब ऐं हिकमत ऐं तौरेत ऐं इंजील सेखारियो, ऐं जॾहिं तूं मुंहिंजे हुकुम सां मिटीअ मां पखीअ जहिड़ी सूरत बणाई, उनखे फूक हणंदो हैं त उहा मुंहिंजे हुकुम सां पखी बणिजी वेंदी हुई, ऐं तूं मुंहिंजे हुकुम सां पैदाइशी नाबीन ऐं सफ़ेद दाग़ जे मरीज़नि खे शिफ़ा ॾींदो हैं, ऐं जॾहिं तूं मुंहिंजे हुकुम सां मुर्दनि खे ज़िंदा करे कढंदो हैं, ऐं जॾहिं मूं बनी इसराइल खे तोखां रोके छॾियो
जॾहिं तूं उन्हनि वटि रोशन निशानियूं खणी आए त उन्हनि मां काफ़रनि चयो ही त खुलियो जादू आहे। وإذ أوحيت إلى الحواريين أن آمنوا بي وبرسولي قالوا آمنا واشهد بأننا مسلمون ऐं जॾहिं मूं हवारियुनि जे दिल में इहा ॻाल्हि विधी त मूं ते ऐं मुंहिंजे रसूल ते ईमान आणियो त उन्हनि चयो असां ईमान आंदो ऐं ए ईसा तव्हां गवाह थी वञो त असां मुसलमान आहियूं। إذ قال الحواريون يا عيسى ابن مريم هل يستطيع ربك أن ينزل علينا مائدة من السماء قال اتقوا الله إن كنتم مؤمنين यादि कर जॾहिं साथियुनि चयो ए ईसा बिन मरियम छा तव्हांजो रब ईअं कंदो त असां ते आसमान तां हिकु दस्तरख़्वान लाहे। फरमायूं अल्लाह खां डिॼो जेकॾहिं ईमान रखो था। قالوا نريد أن نأكل منها وتطمئن قلوبنا ونعلم أن قد صدقتنا ونكون عليها من الشاهدين साथियुनि चयो असां इहो घुरूं था त हिन मां खाऊं ऐं असांजूं दिलियूं मुतमइन थी वञनि ऐं असां अखियुनि सां ॾिसी वठूं त तव्हां असांखे सच चयो आहे ऐं असां इन ते गवाह थी वञूं। قال عيسى ابن مريم اللهم ربنا أنزل علينا مائدة من السماء تكون لنا عيدا لأولنا وآخرنا وآية منك وارزقنا وأنت خير الرازقين ईसा बिन मरियम अर्ज़ कयो ए अल्लाह ए असांजा रब असां ते आसमान तां हिकु दस्तरख़्वान लाइ जेको असांजे लाइ ऐं असां खां बाद में अचण वारनि जे लाइ ईद ऐं तुंहिंजी तरफ़ खां हिकु निशानी थी वञे ऐं असांखे रिज़िक अता फरमा ऐं तूं सभ खां बहितर रिज़िक ॾियण वारो आहीं। قال الله إني منزلها عليكم فمن يكفر بعد منكم فإني أعذبه عذابا لا أعذبه أحدا من العالمين अल्लाह फरमायो बेशक मां उहो तव्हां ते लाहियां थो पोइ इन खां बाद जेको तव्हां मां कुफ्र कंदो त बेशक मां उनखे उहो अज़ाब ॾींदुसि जो सॼे जहान में कंहिंखे न ॾींदुसि। وإذ قال الله يا عيسى ابن مريم أأنت قلت للناس اتخذوني وأمي إلهين من دون الله قال سبحانك ما يكون لي أن أقول ما ليس لي بحق إن كنت قلته فقد علمته تعلم ما في نفسي ولا أعلم ما في نفسك إنك أنت علام الغيوب ऐं जॾहिं अल्लाह फरमाईंदो ए मरियम जा पुट ईसा छा तो माण्हुनि खे चयो हो त अल्लाह खां सवाइ मूंखे मुंहिंजी माउ खे ख़ुदा बणायो त उहो अर्ज़ कंदो ए अल्लाह तूं पाक आहीं मुंहिंजे लाइ हरगिज़ जाइज़ नाहे त मां इहा ॻाल्हि चवां जंहिंजो मूंखे को हक़ नाहे। जेकॾहिं मूं अहिड़ी ॻाल्हि चई हुजे हा त तोखे ज़रूर ख़बर हुजे हा तूं ॼाणी थो जेको मुंहिंजे दिल में आहे ऐं मां नथो ॼाणा
जेको तुंहिंजे इल्म में आहे बेशक तूं ई समूरनि ग़ैबनि खे खूब ॼाणंदड़ आहीं ما قلت لهم إلا ما أمرتني به أن اعبدوا الله ربي وربكم وكنت عليهم شهيدا ما دمت فيهم فلما توفيتني كنت أنت الرقيب عليهم وأنت على كل شيء شهيد मूं त उन्हनि खे इहो ई चयो हो जंहिंजो तो मूंखे हुकुम ॾिनो हो त अल्लाह जी इबादत कयो जेको मुंहिंजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे ऐं मां इन्हनि ते बाख़बर रहियुसि जेसि ताईं इन्हनि में रहियुसि पोइ जेकॾहिं तो मूंखे खणी वरितो त तूं ई इन्हनि ते निगाह रखंदो हैं ऐं तूं हर शइ ते गवाह आहीं إن تعذبهم فإنهم عبادك وإن تغفر لهم فإنك أنت العزيز الحكيم जेकॾहिं तूं इन्हनि खे अज़ाब ॾे त इहे तुंहिंजा बाना आहिनि ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खे बख़्शे छॾीं त बेशक तूं ई ग़लबे वारो हिकमत वारो आहीं قال الله هذا يوم ينفع الصادقين صدقهم لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا رضي الله عنهم ورضوا عنه ذلك الفوز العظيم अल्लाह फरमायो ही क़यामत उहो ॾींहुं आहे जंहिंमें सचनि खे इन्हनि जो सच नफ़ो ॾींदो उन्हनि जे लाइ बाग़ आहिनि जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि इहे हमेशा हमेशा इन में रहंदा अल्लाह इन्हनि खां राज़ी थियो ऐं इहे अल्लाह खां राज़ी थिया इहा ई वॾी कामयाबी आहे لله ملك السماوات والأرض وما فيهن وهو على كل شيء قدير आसमाननि ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि में आहे सभिनी जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे الحمد لله الذي خلق السماوات والأرض وجعل الظلمات والنور ثم الذين كفروا بربهم يعدلون समूरियूं तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं ऊंधाई ऐं नूर खे पैदा कयो पोइ बि काफ़िर माण्हू ॿियनि खे पंहिंजे रब जे बराबरि ठहराइनि था هو الذي خلقكم من طين ثم قضى أجلا وأجل مسمى عنده ثم أنتم تمترون उहो ई आहे जंहिं तव्हां खे मिटीअ मां पैदा कयो पोइ हिकु मुद्दत जो फ़ैसिलो फरमायो ऐं हिकु मुक़ररु मुद्दत उन ई वटि आहे पोइ तव्हां माण्हू शक कयो था وهو الله في السماوات وفي الأرض يعلم سركم وجهركم ويعلم ما تكسبون ऐं उहो ई अल्लाह आसमाननि में ऐं ज़मीन में इबादत जे लाइक़ आहे उहो तव्हांजी हर लिकियल ऐं ज़ाहिर ॻाल्हि खे ॼाणे थो ऐं उहो तव्हांजा सभु कम ॼाणे थो وما تأتيهم من آية من آيات ربهم إلا كانوا عنها معرضين ऐं
उन्हनि वटि इन जे रब जी निशानियुनि मां का बि निशानी नथी अचे, पर ही इन खां मुंहुं मोड़नि था। فقد كذبوا بالحق لما جاءهم فسوف يأتيهم أنباء ما كانوا به يستهزئون। बेशक इन्हनि हक़ खे कूड़ो चयो जॾहिं उन्हनि वटि आयो, पोइ अन क़रीब उन्हनि वटि उन जूं ख़बरूं अचण वारियूं आहिनि जंहिंजो ही मज़ाक उॾाईंदा हुआ। ألم يروا كم أهلكنا من قبلهم من قرن مكناهم في الأرض ما لم نمكن لكم وأرسلنا السماء عليهم مدرارا وجعلنا الأنهار تجري من تحتهم فأهلكناهم بذنوبهم وأنشأنا من بعدهم قرنا آخرين। छा इन्हनि न ॾिठो त असां इन्हनि खां पहिरियां केतिरनि ई क़ौमुनि खे हलाक करे छॾियो। इन्हनि खे असां ज़मीन में उहा कुवत ऐं ताक़त अता फरमाई हुई जेका तव्हां खे न ॾिनी, ऐं असां इन्हनि ते ज़ोरदार मींहुं वसायो ऐं इन्हनि जे हेठां नहरूं वहायूं, पोइ इन्हनि जे गुनाहनि जे सबबु इन्हनि खे हलाक करे छॾियो ऐं इन्हनि खां बाद ॿियूं क़ौमूं पैदा कयूं। ولو نزلنا عليك كتابا في قرطاس فلمسوه بأيديهم لقال الذين كفروا إن هذا إلا سحر مبين। ऐं जेकॾहिं असां कागज़ में कुझु लिखियल तव्हां ते लायूं हा, पोइ ही इन खे पंहिंजे हथनि सां छुहनि हा, तॾहिं बि काफ़िर चवनि हा त ही त खुलियो जादू आहे। وقالوا لولا أنزل عليه ملك ولو أنزلنا ملكا لقضي الأمر ثم لا ينظرون। ऐं काफ़िरनि चयो संदसि ते आसमान त को फ़रिश्तो छो न लाथो वियो, हालांकि जेकॾहिं असां को फ़रिश्तो लायूं हा त फ़ैसिलो करे छॾियूं हा, सो इन्हनि खे मोहलत न ॾिनी वञे हा। ولو جعلناه ملكا لجعلناه رجلا وللبسنا عليهم ما يلبسون। ऐं जेकॾहिं असां नबीअ खे मलाइक बणायूं हा, तॾहिं बि संदसि खे मर्द ई बणायूं हा, ऐं इन्हनि ते इहो ई शुबो विझूं हा जंहिंमें हाणे पिया आहिनि। ولقد استهزئ برسل من قبلك فحاق بالذين سخروا منهم ما كانوا به يستهزئون। ऐं ए हबीब, बेशक अव्हां खां पहिरियां रसूलनि सां बि मज़ाक कयो वियो, सो जेकी इन्हनि मां रसूलनि जो मज़ाक उॾाईंदा हुआ, उन्हनि जो ई मज़ाक इन्हनि जे मथां अची पियो। قل سيروا في الأرض ثم انظروا كيف كان عاقبة المكذبين। अव्हां फरमायो ज़मीन में सैर कयो, पोइ ॾिसो त कूड़ो चवण वारनि जो कहिड़ो अंजाम थियो। قل لمن ما في السماوات والأرض قل لله كتب على نفسه الرحمة ليجمعنكم إلى يوم القيامة لا ريب فيه الذين خسروا أنفسهم فهم لا يؤمنون। अव्हां फरमायो कंहिंजो आहे जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे, फरमाए छॾियो अल्लाह जो ई आहे,
उन पंहिंजे ज़िम्मे करम ते रहमत लिखी छॾी आहे। बेशक उहो ज़रूर तव्हां खे क़यामत जे ॾींहुं जमा कंदो, जंहिंमें कुझु शक नाहे। जिन पंहिंजे जाननि खे नुक़सान में विझी छॾियो आहे, से ईमान नथा आणनि। وله ما سكن في الليل والنهار وهو السميع العليم। ऐं सभु कुझु उन ई जो आहे जेको राति ऐं ॾींहं में रहंदड़ आहे, ऐं उहो ई ॿुधण वारो ॼाण वारो आहे। قل أغير الله أتخذ وليا فاطر السماوات والأرض وهو يطعم ولا يطعم قل إني أمرت أن أكون أول من أسلم ولا تكونن من المشركين। अवां फरमायो, छा कंहिं ॿिए खे उन अल्लाह खां सवाइ वाली बणायां जेको आसमाननि ऐं ज़मीन जो पैदा कंदड़ आहे ऐं उहो खाराए थो, उहो पाण खाइण खां पाक आहे। अवां फरमायो, मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां सभ खां पहिरियां फर्मा बरदारी जे लाइ कंध झुकायां, ऐं तव्हां हरगिज़ शिरक करण वारनि मां न थिजो। قل إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم। अवां फरमायो, जेकॾहिं मां पंहिंजे रब जी नाफ़रमानी कयां त मूंखे वॾे ॾींहं जो अज़ाब जो डपु आहे। من يصرف عنه يومئذ فقد رحمه وذلك الفوز المبين। उन ॾींहुं जंहिंखां अज़ाब फेरियो वियो त ज़रूर उन ते अल्लाह रहम फरमायो, ऐं इहा ई वाज़िह कामयाबी आहे। وإن يمسسك الله بضر فلا كاشف له إلا هو وإن يمسسك بخير فهو على كل شيء قدير। ऐं जेकॾहिं अल्लाह तोखे का बुराई पहुचाए त इन खां सवाइ उन बुराई खे को बि दूर करण वारो नाहे, ऐं जेकॾहिं अल्लाह तोखे भलाई पहुचाए त उहो हर शइ ते क़ादिर आहे। وهو القاهر فوق عباده وهو الحكيم الخبير। ऐं उहो ई पंहिंजनि बाननि ते ग़ालिब आहे, ऐं उहो ई हिकमत वारो ख़बरदार आहे। قل أي شيء أكبر شهادة قل الله شهيد بيني وبينكم وأوحي إلي هذا القرآن لأنذركم به ومن بلغ أئنكم لتشهدون أن مع الله آلهة أخرى قل لا أشهد قل إنما هو إله واحد وإنني بريء مما تشركون۔ अवां फरमायो, सभ खां वॾी गवाही कंहिंजी आहे? फरमायो त मुंहिंजी ऐं तव्हांजे विच में अल्लाह गवाह आहे, ऐं मुंहिंजे तरफ़ हिन क़ुर जी वही कई वई आहे त जीअं मां इन जे ज़रिए तव्हां खे ऐं जिन खे ही पहुचे उन्हनि खे ॾेजारियां। छा तव्हां इहा गवाही ॾियो था त अल्लाह सां गॾु ॿिया ख़ुदा बि आहिनि? अवां फरमायो त मां इहा गवाही नथो ॾियां। अवीं फरमायो त उहो ई हिकु महबूद आहे, ऐं मां इन्हनि खां बेज़ार आहियां जिन खे तव्हां अल्लाह जो शरीक बणायो था। الذين آتيناهم الكتاب يعرفونه كما يعرفون أبناءهم الذين خسروا أنفسهم فهم لا يؤمنون۔ जिन माण्हुनि खे असां किताब अता कयो उहे हिन नबीअ खे ईअं सुञाणनि था जीअं पंहिंजे पुटनि खे सुञाणनि था, पर जेकी पंहिंजे जाननि खे नुक़सान में विझण वारा आहिनि से ईमान नथा आणनि।
ومن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته إنه لا يفلح الظالمون. ऐं इन खां वधीक ज़ालिम केरु जेको अल्लाह ते कूड़ हणे या उन जी आयतुनि खे कूड़ो चवे, बेशक ज़ालिम कामयाबी न माणींदा. ويوم نحشرهم جميعا ثم نقول للذين أشركوا أين شركاؤكم الذين كنتم تزعمون. ऐं जंहिं ॾींहुं असां सभिनी खे उथारींदासीं, पोइ मुशरिकनि खे चवंदासीं, तव्हांजा उहे शरीक किथे आहिनि जिन खे तव्हां ख़ुदा जो शरीक गुमान कंदा हुयो. ثم لم تكن فتنتهم إلا أن قالوا والله ربنا ما كنا مشركين. पोइ उन्हनि जे इन खां सवाइ का माज़रत न हूंदी जो चवंदा, असांखे पंहिंजे रब अल्लाह जो कसम त असां हरगिज़ मुशरिक न हुआसीं. انظر كيف كذبوا على أنفسهم وضل عنهم ما كانوا يفترون. ए हबीब, ॾिसो पंहिंजो पाण ते इन्हनि कहिड़ो कूड़ हयो ऐं इन्हनि खां ग़ाइब थी वयूं उहे ॻाल्हियूं जिन जो उहे बोहतान हणंदा हुआ. ومنهم من يستمع إليك وجعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وإن يروا كل آية لا يؤمنوا بها حتى إذا جاءوك يجادلونك يقول الذين كفروا إن هذا إلا أساطير الأولين. ऐं इन्हनि मां को उहो आहे जेको तव्हांजे तरफ़ कन लॻाए ॿुधे थो ऐं असां उन्हनि जे दिलनि ते पर्दा विझी छॾिया आहिनि जो इन खे न सम्झनि ऐं इन्हनि जे कननि में टाट विझी छॾियो आहे. ऐं जेकॾहिं समूरियूं निशानियूं बि ॾिसी वठनि त इन्हनि ते ईमान न आणींदा एसि ताईं जो जॾहिं तव्हां वटि तव्हां सां झगड़ो कंदे ईंदा आहिनि त काफ़िर चवंदा आहिनि, ही त अॻियनि माण्हुनि जूं कहाणियूं आहिनि. وهم ينهون عنه وينأون عنه وإن يهلكون إلا أنفسهم وما يشعرون. ऐं इहे ॿियनि खे उन खां रोकनि था ऐं पाण इन खां परे भॼनि था ऐं इहे पंहिंजो पाण खे ई हलाकत में विझनि था ऐं इन्हनि खे शऊर नाहे. ولو ترى إذ وقفوا على النار فقالوا يا ليتنا نرد ولا نكذب بآيات ربنا ونكون من المؤمنين. ऐं जेकॾहिं अव्हां ॾिसो जॾहिं इन्हनि खे बाहि ते बीहारियो वेंदो, पोइ ही चवंदा, ए काश जो असांखे वापसि मोकिलियो वञे ऐं असां पंहिंजे रब जी आयतुनि खे कूड़ो न चऊं ऐं मुसलमान थी वञूं. بل بدا لهم ما كانوا يخفون من قبل ولو ردوا لعادوا لما نهوا عنه وإنهم لكاذبون. बल्कि पहिरियां जेको ही लिकाए रहिया हुआ उहो इन्हनि ते खुली वियो आहे ऐं जेकॾहिं इन्हनि खे मोटाए वञे त बि इहो ई कंदा जंहिंखां इन्हनि खे रोकियो वियो हो ऐं बेशक इहे ज़रूर कूड़ा आहिनि. وقالوا إن هي إلا حياتنا الدنيا وما نحن بمبعوثين. ऐं इन्हनि चयो हो त ज़िंदगी त सिर्फ़ दुनिया जी ज़िंदगी आहे ऐं असांखे उथारियो न वेंदो. ولو ترى إذ وقفوا على ربهم قال أليس هذا بالحق قالوا بلى وربنا
قال فذوقوا العذاب بما كنتم تكفرون ऐं जेकॾहिं अव्हां ॾिसो जॾहिं इन्हनि खे संदन रब जे बारगाह में बीहारियो वेंदो त ऐं उहो फरमाईंदो छा ही हक़ न आहे त चवंदा छो न असांखे पंहिंजे रब जो कसम फरमाईंदो त हाणे पंहिंजे कुफर जे बदिले में अज़ाब जो मज़ो चखो قد خسر الذين كذبوا بلقاء الله حتى إذا جاءتهم الساعة بغتة قالوا يا حسرتنا على ما فرطنا فيها وهم يحملون أوزارهم على ظهورهم ألا ساء ما يزرون बेशक इन्हनि माण्हुनि नुक़सान खयो जिन पंहिंजे रब सां मिलण खे कूड़ो समझो एस ताईं जो जॾहिं उन्हनि ते क़यामत ओचितो ईंदी त चवंदा हाय अफ़सोस उन ते जो असां उन जे मञण में कोताही कई ऐं उहे पंहिंजे गुनाहनि जो बार पंहिंजे पुठीअ ते खयल हूंदा ख़बरदार इहे केॾो न बुछड़ो बार खयल आहिनि وما الحياة الدنيا إلا لعب ولهو وللدار الآخرة خير للذين يتقون أفلا تعقلون ऐं दुनिया जी ज़िंदगी सिर्फ़ रांदि रूंद आहे ऐं बेशक आख़िरत जो घर रिजण वारनि जे लाइ बहितर आहे पोइ छा तव्हां सम्झो नथा قد نعلم إنه ليحزنك الذي يقولون فإنهم لا يكذبونك ولكن الظالمين بآيات الله يجحدون असां ॼाणूं था त इन्हनि जूं ॻाल्हियूं अव्हां खे ग़मगीन कनि थियूं सो बेशक ही अव्हां खे कूड़ो कोन था चवनि बल्कि ज़ालिम अल्लाह जी आयतुनि जो इनकार कनि था ولقد كذبت رسل من قبلك فصبروا على ما كذبوا وأوذوا حتى أتاهم نصرنا ولا مبدل لكلمات الله ولقد جاءك من نبأ المرسلين ऐं अव्हां खां पहिरियां रसूलनि खे कूड़ो चयो वियो त इन्हनि पंहिंजे कूड़े कई वञण ऐं तकलीफ़ ॾिनी वञण ते सबर कयो एस ताईं जो इन्हनि वटि असांजी मदद अची वई ऐं को अल्लाह जी ॻाल्हियुनि खे बदिलाइण वारो नाहे ऐं बेशक तव्हां वटि रसूलनि जूं ख़बरूं अची चुकियूं आहिनि وإن كان كبر عليك إعراضهم فإن استطعت أن تبتغي نفقا في الأرض أو سلما في السماء فتأتيهم بآية ولو شاء الله لجمعهم على الهدى فلا تكونن من الجاهلين ऐं जेकॾहिं इन्हनि जो मुंहुं फेरण तव्हां ते ॾुखियो थो गुज़रे त जेकॾहिं अव्हां खां थी सघे त ज़मीन में का सिरंग या आसमान में का ॾाकण तलाश करे इन्हनि वटि का निशानी खणी अचो ऐं जेकॾहिं अल्लाह घुरे हा त इन्हनि खे हिदायत ते गॾु करे छॾे हा त ए ॿुधण वारा हरगिज़ बेख़बर न थी إنما يستجيب الذين يسمعون والموتى يبعثهم الله ثم إليه يرجعون सिर्फ़ उहे माण्हू मञनि था जेकी ॿुधनि था ऐं अल्लाह इन्हनि मुर्दा दिलनि खे उथारींदो पोइ उन जी तरफ़ उन्हनि खे मोटाए वेंदो وقالوا لولا نزل عليه آية من ربه قل إن
الله قادر على أن ينزل آية ولكن أكثرهم لا يعلمون ऐं चयऊं उन ते संदन रब जे तरफ़ां का निशानी छो न थी लहे अव्हां फरमायो त बेशक अल्लाह कंहिं निशानी जे लाहिण ते क़ादिर आहे पर घणा माण्हू बेइल्म आहिनि وما من دابة في الأرض ولا طائر يطير بجناحيه إلا أمثالكم ما فرطنا في الكتاب من شيء ثم إلى ربهم يحشرون ऐं ज़मीन में हलंदड़ को साह वारो न आहे ऐं न ई पंहिंजे परनि सां उॾामण वारो को पखी आहे पर इहे तव्हां जहिड़ियूं उम्मतूं आहिनि असां हिन किताब में कंहिं शइ जी का कमी नाहे छॾी पोइ ही पंहिंजे रब जे तरफ़ ई उथारिया वेंदा والذين كذبوا بآياتنا صم وبكم في الظلمات من يشاء الله يضلله ومن يشاء يجعله على صراط مستقيم जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो इहे बोड़ा ऐं गूंगा आहिनि ऊंधायुनि में आहिनि अल्लाह जंहिंखे चाहे गुमराह करे ऐं जंहिंखे चाहे सिधे रस्ते ते लॻाए قل أرأيتكم إن أتاكم عذاب الله أو أتتكم الساعة أغير الله تدعون إن كنتم صادقين अव्हां फरमायो भला ॿुधायो त जेकॾहिं तव्हां ते अल्लाह जो अज़ाब अची वञे या तव्हां ते क़यामत अची वञे त छा अल्लाह खां सिवा कंहिं ॿिए खे पुकारींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो بل إياه تدعون فيكشف ما تدعون إليه إن شاء وتنسون ما تشركون बल्कि तव्हां उन ई अल्लाह खे पुकारींदो पोइ जेकॾहिं अल्लाह घुरे त उहो मुसीबत हटाए जंहिंजी तरफ़ तव्हां उन खे पुकारींदो ऐं तव्हां शरीकनि खे विसारे छॾींदो ولقد أرسلنا إلى أمم من قبلك فأخذناهم بالبأساء والضراء لعلهم يتضرعون ऐं बेशक असां तव्हां खां अॻियनि उम्मतुनि जी तरफ़ रसूल मोकिलिया त उन्हनि खे सख़्ती ऐं तकलीफ़ में गिरफ़्तार करे छॾियो त जीअं इहे कंहिं तरह बाद आहिनि فلولا إذ جاءهم بأسنا تضرعوا ولكن قست قلوبهم وزين لهم الشيطان ما كانوا يعملون पोइ ईअं छो न थियो जॾहिं उन्हनि ते असांजो अज़ाब आयो त बाधाइन हा पर उन्हनि जूं दिलियूं सख़्त थी चुकियूं हुयूं ऐं शैतान इन्हनि जा अमल इन्हनि लाइ सिंगारे छॾिया हुआ فلما نسوا ما ذكروا به فتحنا عليهم أبواب كل شيء حتى إذا فرحوا بما أوتوا أخذناهم بغتة فإذا هم مبلسون पोइ जॾहिं हिननि नसीहतुनि खे विसारे छॾियो जेकी उन्हनि खे कयूं वयूं हुयूं पोइ असां इन्हनि ते हर शइ जा दरवाज़ा खोले छॾिया एसि ताईं जो जॾहिं उहे इन ते ख़ुशि थी विया जेकी इन्हनि खे ॾिनियूं वयूं हुयूं पोइ असां ओचितो इन्हनि खे पकड़े वरितो सो हाणे इहे मायूस आहिनि فقطع دابر القوم الذين ظلموا والحمد لله رب العالمين पोइ ज़ालिमनि जी पाड़ कटी वई
ऐं समूरियूं खूबियूं अल्लाह जे लाइ आहिनि जेको सभिनी जहाननि जो पालणहार आहे। قل أرأيتم إن أخذ الله سمعكم وأبصاركم وختم على قلوبكم من إله غير الله يأتيكم به انظر كيف نصرف الآيات ثم هم يصدفون अवां फरमायो ए इंसानो भला ॿुधायो त जेकॾहिं अल्लाह तव्हांजा कन ऐं तव्हांजूं अखियूं खसे वठे ऐं तव्हांजे दिलनि ते मोहर लॻाए छॾे पोइ अल्लाह खां सिवा केरु ख़ुदा आहे जेको तव्हांखे इहे शयूं आणे ॾींदो। ॾिसो असां कीअं बार बार निशानियूं बयान कयूं था पोइ बि ही माण्हू मुंहुं मोड़नि था। قل أرأيتكم إن أتاكم عذاب الله بغتة أو جهرة هل يهلك إلا القوم الظالمون अवां फरमायो भला ॿुधायो त जेकॾहिं तव्हां ते ओचितो या ज़ाहिर ज़हूर अल्लाह जो अज़ाब अचे त ज़ालिमनि खां सवाइ केरु तबाह कयो वेंदो। وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين فمن آمن وأصلح فلا خوف عليهم ولا هم يحزنون ऐं असां रसूलनि खे इन ई हाल में मोकिलींदा आहियूं जो उहे ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रिजारींदड़ हूंदा आहिनि त जेकी ईमान आणनि ऐं पंहिंजी इस्लाह कनि त उन्हनि ते न कुझु ख़ौफ़ आहे ऐं न उहे ग़मगीन थींदा। والذين كذبوا بآياتنا يمسهم العذاب بما كانوا يفسقون ऐं जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो त उन्हनि खे संदन मुसलसल नाफ़रमानी जे सबब अज़ाब पहुचंदो। قل لا أقول لكم عندي خزائن الله ولا أعلم الغيب ولا أقول لكم إني ملك إن أتبع إلا ما يوحى إلي قل هل يستوي الأعمى والبصير أفلا تتفكرون ए हबीब अवां फरमायो मां तव्हांखे नथो चवां त मूं वटि अल्लाह जा खज़ाना आहिनि ऐं न ही चवां थो त मां पाण ग़ैब ॼाणींदो आहियां ऐं न तव्हांखे ही चवां थो त मां मलाइक आहियां। मां त सिर्फ़ उन वही जो पैरोकार आहियां जेका मुंहिंजे तरफ़ ईंदी आहे। अवां फरमायो छा अंधो ऐं ॾिसण वारो बराबरि थी सघनि था पोइ छा तव्हां गौर नथा कयो। وأنذر به الذين يخافون أن يحشروا إلى ربهم ليس لهم من دونه ولي ولا شفيع لعلهم يتقون ऐं हिन क़ुर्आन सां उन्हनि माण्हुनि खे ड्रिजार जेके हिन ॻाल्हि खां ड्रिजनि था त उन्हनि खे संदन रब जे तरफ़ हिन तरह उथारियो वेंदो जो अल्लाह खां सवाइ न उन्हनि जो कोई हिमायती हूंदो ऐं न को सिफारिशी। इन्हनि खे हिन उम्मीद ते ड्रिजार त ही परहेज़गार थी वञनि। ولا تطرد الذين يدعون ربهم بالغداة والعشي يريدون وجهه ما عليك من حسابهم من شيء وما من حسابك عليهم من شيء فتطردهم فتكون من الظالمين ऐं इन्हनि माण्हुनि खे पाण खां परे न करियो जेकी सुबुह ऐं शाम पंहिंजे रब खे संदसि रिज़ा चाहींदे पुकारिनि था। अव्हां ते उन्हनि जे हिसाब मां कुझु न आहे ऐं इन्हनि ते अव्हां जे हिसाब मां कुझु न आहे पोइ अव्हां उन्हनि खे परे करियो त इहो कम इंसाफ़ खां परे आहे। وكذلك فتنا بعضهم
ببعض ليقولوا أهؤلاء من الله عليهم من بيننا أليس الله بأعلم بالشاكرين ऐं अहिड़ी तरह असां इन्हनि मां कुझु जी ॿियनि जे ज़रिए आज़माइश कई त ही चवनि था छा ही माण्हू आहिनि जिन ते अल्लाह एहसान कयो असां मंझां छा अल्लाह शुक्र करण वारनि खे खूब नथो ॼाणे وإذا جاءك الذين يؤمنون بآياتنا فقل سلام عليكم كتب ربكم على نفسه الرحمة أنه من عمل منكم سوءا بجهالة ثم تاب من بعده وأصلح فأنه غفور رحيم ऐं जॾहिं अव्हां जे बारगाह में इहे माण्हू हाज़िर थियनि जेकी असांजी आयतुनि ते ईमान आणींदा आहिनि त इन्हनि खे फरमायो तव्हां ते सलाम तव्हां जे रब पंहिंजे ज़िमे करनि ते रहमत लाज़िम करे छॾी आहे जो तव्हां मां जेको अणॼाणाई में का बुराई करे विझे पोइ उन खां बाद तौबा करे ऐं पंहिंजी इस्लाह करे त बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे وكذلك نفصل الآيات ولتستبين سبيل المجرمين ऐं अहिड़ी तरह असां आयतुनि खे तफ़सील सां बयान फरमाईंदा आहियूं ऐं हिन लाइ त मुजरिमनि जो रस्तो वाज़िह थी वञे قل إني نهيت أن أعبد الذين تدعون من دون الله قل لا أتبع أهواءكم قد ضللت إذا وما أنا من المهتدين अव्हां फरमायो त मूंखे मना कयो वियो आहे त मां उन जी इबादत कयां जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत कयो था अव्हां फरमायो मां तव्हां जी ख़्वाहिशुनि ते नथो हलां जेकॾहिं ईअं हुजे हा त मां भटकी वञा हा ऐं हिदायत माणींदड़ माण्हुनि मां न हुजां हा قل إني على بينة من ربي وكذبتم به ما عندي ما تستعجلون به إن الحكم إلا لله يقص الحق وهو خير الفاصلين अव्हां फरमायो मां त पंहिंजे रब जे तरफ़ खां रोशन दलील ते आहियां ऐं तव्हां उन खे कूड़ो चयो आहे जंहिं अज़ाब जे अचण जी तव्हां जल्दी करे रहिया आहियो उहो मूं वटि नाहे हुकुम सिर्फ़ अल्लाह जो ई आहे हू हक़ बयान फरमाईंदो आहे ऐं हू सभ खां बहितर फ़ैसिलो करण वारो आहे قل لو أن عندي ما تستعجلون به لقضي الأمر بيني وبينكم والله أعلم بالظالمين अव्हां फरमायो जेकॾहिं उहो अज़ाब मूं वटि हुजे हा जंहिंजी तव्हां जल्दी करे रहिया आहियो त मुंहिंजे ऐं तव्हां जे विच में मामिलो ख़तम थी चुको हुजे हा ऐं अल्लाह ज़ालिमनि खे खूब ॼाणे थो وعنده مفاتح الغيب لا يعلمها إلا هو ويعلم ما في البر والبحر وما تسقط من ورقة إلا يعلمها ولا حبة في ظلمات الأرض ولا رطب ولا يابس إلا في كتاب مبين ग़ैब जूं कुंजियूं उन्ही वटि आहिनि जिन खे सिर्फ़ उहो ई ॼाणे थो ऐं जेको कुझु ख़ुश्की ऐं समुंड में आहे उहो सभु ॼाणे थो
ऐं को पन नाहे किरंदो ऐं न ई ज़मीन में ऊंधाई में को दाणो आहे, पर हू उन्हनि सभिनी खे ॼाणे थो। ऐं का आली शइ नाहे ऐं न ई सुकल शइ, पर उहा हिकु रोशन किताब में आहे। وهو الذي يتوفاكم بالليل ويعلم ما جرحتم بالنهار ثم يبعثكم فيه ليقضى أجل مسمى ثم إليه مرجعكم ثم ينبئكم بما كنتم تعملون। ऐं उहो ई आहे जेको राति जो तव्हांजा रूह कब्ज़ करे छॾींदो आहे ऐं जेको कुझु तव्हां ॾींहंनि में कमायो था उनखे ॼाणे थो, पोइ तव्हांखे ॾींहं जे वक़्तु उथारे थो त जीअं मुक़रर मुद्दत पूरी थी वञे, पोइ इन्ही जी तरफ़ तव्हांजो मोटण आहे, पोइ उहो ॿुधाए छॾींदो जेको कुझु तव्हां कंदा हुयो। وهو القاهر فوق عباده ويرسل عليكم حفظه حتى إذا جاء أحدكم الموت توفته رسلنا وهم لا يفرطون। ऐं उहो ई पंहिंजे बाननि ते ग़ालिब आहे ऐं उहो तव्हां ते मुहाफ़िज़ मोकिले थो एसि ताईं जो जॾहिं तव्हां मां कंहिंखे मौत ईंदो आहे त असांजा मलाइक उन जो रूह कब्ज़ कंदा आहिनि ऐं उहे का कोताही नाहिनि कंदा। ثم ردوا إلى الله مولاهم الحق ألا له الحكم وهو أسرع الحاسبين। पोइ इन्हनि खे अल्लाह जी तरफ़ मोटाए वेंदो जेको उन्हनि जो हक़ीक़ी मालिक आहे। ॿुधो, उन ई जो हुकुम आहे ऐं उहो सभिनी खां जल्द हिसाब करण वारो आहे। قل من ينجيكم من ظلمات البر والبحر تدعونه تضرعا وخفية لئن أنجانا من هذه لنكونن من الشاكرين। तव्हां फरमायो, उहो केरु आहे जेको तव्हांखे ख़ुश्कीअ ऐं समुंड जे आफ़तुनि खां निजात ॾींदो आहे? तव्हां उनखे बाधाए ऐं लिकी पुकारींदा आहियो ऐं तव्हां चवंदा आहियो त जेकॾहिं उहो असांखे हिन खां निजात ॾेई छॾे त असां ज़रूर शुक्र करण वारनि मां थी वेंदासीं। قل الله ينجيكم منها ومن كل كرب ثم أنتم تشركون। तव्हां फरमायो, अल्लाह तव्हांखे इन्हनि आफ़तुनि खां ऐं हर बेचैनीअ खां निजात ॾे थो, पोइ बि तव्हां शिरक कयो था। قل هو القادر على أن يبعث عليكم عذابا من فوقكم أو من تحت أرجلكم أو يلبسكم شيعا ويذيق بعضكم بأس بعض انظر كيف نصرف الآيات لعلهم يفقهون। तव्हां फरमायो, उहो ई इन ते क़ादिर आहे जो तव्हां ते तव्हांजे मथां खां या तव्हांजे पेरनि जे हेठां खां अज़ाब मोकिले या मुख़्तलिफ़ टोला बणाए करे पाण में विढ़ाए छॾे ऐं तव्हां मां हिक ॿिए जी लड़ाई जो मज़ो चखाए। ॾिसो असां कहिड़ी तरह बार बार आयतूं बयान कयूं था त जीअं इहे माण्हू समझी वञनि। وكذب به قومك وهو الحق قل لست عليكم بوكيل। ऐं तव्हांजी क़ौम इनखे कूड़ो चयो जॾहिं त इहो ई हक़ आहे। अव्हां फरमायो, मां तव्हां ते निगहबान न आहियां। لكل نبأ مستقر وسوف تعلمون। हर ख़बर लाइ हिकु वक़्तु मुक़ररु आहे ऐं अनक़रीब तव्हां ॼाणे वेंदो। وإذا رأيت الذين يخوضون في آياتنا فأعرض عنهم حتى
حتى يخوضوا في حديث غيره وإما ينسينك الشيطان فلا تقعد بعد الذكرى مع القوم الظالمين. ऐं ॿुधंदड़, जॾहिं तूं इन्हनि खे ॾिसी जेकी असांजी आयतुनि में बेहूदा गुफ़्तगू कंदा आहिनि, तूं इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ जेसि ताईं इहे कंहिं ॿी ॻाल्हि में मशगूल न थी वञनि. ऐं जेकॾहिं शैतान तोखे भुलाए छॾे त यादि अचण खां बाद ज़ालिमनि वटि न वेह. وما على الذين يتقون من حسابهم من شيء ولكن ذكرى لعلهم يتقون. ऐं परहेज़गारनि ते गुमराहनि जे हिसाब मां कुझु न आहे, पर नसीहत करणु आहे त जीअं उहे बचनि. وذر الذين اتخذوا دينهم لعبا ولهوا وغرتهم الحياة الدنيا وذكر به أن تبسل نفس بما كسبت ليس لها من دون الله ولي ولا شفيع وإن تعدل كل عدل لا يؤخذ منها أولئك الذين أبسلوا بما كسبوا لهم شراب من حميم وعذاب أليم بما كانوا يكفرون. ऐं उन्हनि माण्हुनि खे छॾे ॾे जिन पंहिंजे दीन खे खिल मज़ाक ऐं रांदि बणाए छॾियो आहे ऐं जिन खे दुनिया जी ज़िंदगी धोखे में विझी छॾियो आहे. ऐं क़ुर जे ज़रिए नसीहत कर त जीअं का जान पंहिंजे अमलनि जे सबबु हलाकत जे हवाले न कई वञे. अल्लाह खां सवाइ न उन जो को मददगार हूंदो ऐं न ई सिफारिशी. ऐं जेकॾहिं उहो पंहिंजे बदिले में समूरा मुआवज़ा ॾेई छॾे त उन खां न वरिता वेंदा. इहे ई उहे माण्हू आहिनि जिन खे इन्हनि जे अमलनि जे सबबु हलाकत जे हवाले कयो वियो. इन्हनि जे लाइ संदन कुफुर जे बदिले टहकंदड़ पीअण जो पाणी ऐं दर्दनाक अज़ाब आहे. قل أندعو من دون الله ما لا ينفعنا ولا يضرنا ونرد على أعقابنا بعد إذ هدانا الله كالذي استهوته الشياطين في الأرض حيران له أصحاب يدعونه إلى الهدى ائتنا قل إن هدى الله هو الهدى وأمرنا لنسلم لرب العالمين. अवां फरमायो, छा असां अल्लाह खां सवाइ उन जी इबादत कयूं जेको न असांखे नफ़ो ॾेई सघे थो ऐं न असांखे नुक़सान पहुचाए सघे थो? ऐं छा उन खां बाद असां पोएं पेरे फिरी वञूं जॾहिं त असांखे अल्लाह हिदायत ॾिनी आहे? उन शख़्स वांगुरु पोएं पेरे फिरी वञूं जंहिंखे शैतान ज़मीन में रस्तो भटकाए छॾियो हुजे? उहो हैरान आहे, उन जा साथी उन खे रस्ते ॾांहुं सॾे रहिया आहिनि त हेॾे अच. अव्हां फरमायो त अल्लाह जी हिदायत ई हिदायत आहे ऐं असांखे हुकुम आहे त असां उन जे लाइ कंध झुकाए छॾियूं जेको समूरे जहाननि खे पालण वारो आहे. وأن أقيموا الصلاة واتقوه وهو الذي إليه تحشرون. ऐं ही त नमाज़ काइम रखो ऐं उन खां डिॼो ऐं उहो ई आहे जंहिं जे तरफ़ तव्हां खे उथारियो वेंदो. وهو الذي خلق السماوات والأرض بالحق ويوم يقول كن فيكون قوله الحق وله الملك يوم ينفخ في الصور عالم الغيب والشهادة وهو الحكيم الخبير. ऐं उहो ई आहे जंहिं हक़ सां आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं जंहिं ॾींहुं फिना थियल हर शइ खे उहो फरमाईंदो त
थी वञ त उहा यकदम थी वेंदी। संदसि जी ॻाल्हि सची आहे। जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो उन जी बादशाही आहे। हू हर लिकियल ऐं ज़ाहिर खे ॼाणींदो आहे ऐं उहो ई हिकमत वारो ख़बरदार आहे। وإذ قال إبراهيم لأبيه آزر أتتخذ أصناما آلهة إني أراك وقومك في ضلال مبين। ऐं यादि कर जॾहिं इब्राहिम पंहिंजे पीउ आज़र खे चयो छा तूं बुतनि खे पंहिंजो महबूद बणाई थो? बेशक मां तोखे ऐं तुंहिंजी क़ौम खे खुलियल गुमराही में ॾिसी रहियो आहियां। وكذلك نري إبراهيم ملكوت السماوات والأرض وليكون من الموقنين। ऐं अहिड़ी तरह असां इब्राहिम खे आसमाननि ऐं ज़मीन जी अज़ीम बादशाही ॾेखारियूं था ऐं हिन लाइ त उहो ऐनल यकीन वारनि मां थी वञे। فلما جن عليه الليل رأى كوكبا قال هذا ربي فلما أفل قال لا أحب الآفلين। पोइ जॾहिं इब्राहिम ते राति जी ऊंधाई छांइजी वई त हिकु तारो ॾिठाई। फरमायई छा इन खे मुंहिंजो रब बणायो था? पोइ जॾहिं उहो लही वियो त चयई मां लहण वारनि खे पसंदि न आहियां कंदो। فلما رأى القمر بازغا قال هذا ربي فلما أفل قال لئن لم يهدني ربي لأكونن من القوم الضالين। पोइ जॾहिं चंड चमकंदड़ ॾिठाई त चयई छा इन खे मुंहिंजो रब चओ था? पोइ जॾहिं उहो लही वियो त चयई जेकॾहिं मूंखे मुंहिंजे रब हिदायत न ॾिनी हुजे हा त मां बि गुमराहनि माण्हुनि मां हुजां हा। فلما رأى الشمس بازغة قال هذا ربي هذا أكبر فلما أفلت قال يا قوم إني بريء مما تشركون। पोइ जॾहिं सिज खे चमकंदे ॾिठो त चयई छा इन खे मुंहिंजो रब चओ था? ही त इन्हनि सभिनी खां वॾो आहे। पोइ जॾहिं उहो बि लही वियो त चयई ऐ मुंहिंजी क़ौम मां इन्हनि शयुनि खां बेज़ार आहियां जिन खे तव्हां अल्लाह जो शरीक बणायो था। إني وجهت وجهي للذي فطر السماوات والأرض حنيفا وما أنا من المشركين। मूं हर बातिल खां जुदा थी करे पंहिंजो मुंहुं उन जे तरफ़ कयो जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं मां मुशरिकनि मां न आहियां। وحاجه قومه قال أتحاجوني في الله وقد هدان ولا أخاف ما تشركون به إلا أن يشاء ربي شيئا وسع ربي كل شيء علما أفلا تتذكرون۔ ऐं संदसि जी क़ौम साणसि झगड़ो करण लॻी। इब्राहिम फरमायो छा तव्हां अल्लाह जे बारे में मूंसां झगड़ो था? हालांकि उहो त मूंखे हिदायत ॾेई चुको ऐं मूंखे इन्हनि खां को ख़ौफ़ नाहे जिन खे तव्हां शरीक ॿुधायो था। अलबत्ता मुंहिंजो रब का ॻाल्हि चाहे। मुंहिंजे रब जो इल्मु हर शइ खे घेरियल आहे त छा तव्हां नसीहत नथा बणियो؟ وكيف أخاف ما أشركتم ولا تخافون أنكم أشركتم
بالله ما لم ينزل به عليكم سلطانا فأي الفريقين أحق بالأمن إن كنتم تعلمون ऐं मां तव्हां जे शरीकनि खां छो टिजां ऐं तव्हां हिन ॻाल्हि खां नथा टिजो जो तव्हां अल्लाह जो शरीक उन खे ठाहियो जंहिंजो को दलील अल्लाह तव्हां ते नाहे लाथो त ॿिन्ही टोलनि में अमान जो वधीक हक़दार केरु आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो था الذين آمنوا ولم يلبسوا إيمانهم بظلم أولئك لهم الأمن وهم مهتدون जिन ईमान आंदो ऐं पंहिंजे ईमान में शिरक खे न मिलायो उन्हनि जे लाइ अमान आहे ऐं उहे ई हिदायत बाणींदड़ आहिनि وتلك حجتنا آتيناها إبراهيم على قومه نرفع درجات من نشاء إن ربك حكيم عليم ऐं हीअ असांजो मज़बूत दलील आहे जेको असां इब्राहिम खे उन जी क़ौम जे मुक़ाबले में अता कयो असां जंहिंजा चाहींदा आहियूं दर्जा बुलंद करे छॾींदा आहियूं बेशक तव्हांजो रब हिकमत वारो इल्म वारो आहे ووهبنا له إسحاق ويعقوب كلا هدينا ونوحا هدينا من قبل ومن ذريته داود وسليمان وأيوب ويوسف وموسى وهارون وكذلك نجزي المحسنين ऐं असां संदसि खे इसहाक ऐं याकूब अता कया इन्हनि सभिनी खे असां हिदायत ॾिनी ऐं इन खां पहिरियां नूह खे हिदायत ॾिनी ऐं इन जी औलाद मां दाऊद ऐं सुलेमान ऐं अयूब ऐं यूसुफ ऐं मूसा ऐं हारून खे हिदायत अता फरमाई ऐं अहिड़ो ई असां नेक माण्हुनि खे बदिलो ॾींदा आहियूं وزكريا ويحيى وعيسى وإلياس كل من الصالحين ऐं ज़करिया ऐं यहया ऐं ईसा ऐं इलियास खे हिदायत माणींदड़ बणायो ही सभई असांजे ख़ासि बाननि मां आहिनि وإسماعيل واليسع ويونس ولوطا وكلا فضلنا على العالمين ऐं इस्माईल ऐं यसा ऐं यूनुस ऐं लूत खे हिदायत ॾिनी ऐं असां सभिनी खे समूरे जहान वारनि ते फज़ीलत अता फरमाई ومن آبائهم وذرياتهم وإخوانهم واجتبيناهم وهديناهم إلى صراط مستقيم ऐं इन्हनि जे अबे ॾाॾे ऐं इन्हनि जी औलाद ऐं इन्हनि जे भाउरनि मां बि कुझु खे हिदायत ॾिनी ऐं असां इन्हनि खे चूंडे वरितो ऐं असां इन्हनि खे सिधे रस्ते जी तरफ़ हिदायत ॾेई छॾी ذلك هدى الله يهدي به من يشاء من عباده ولو أشركوا لحبط عنهم ما كانوا يعملون ही अल्लाह जी हिदायत आहे उहो पंहिंजे बाननि मां जंहिंखे चाहींदो आहे हिदायत ॾींदो आहे ऐं जेकॾहिं इहे बि बिलफर्ज़ शिरक कनि हा त ज़रूर इन्हनि जा समूरा अमल ज़ाया थी वञनि हा أولئك الذين آتيناهم الكتاب والحكم والنبوة فإن يكفر بها هؤلاء فقد وكلنا بها قوما ليسوا بها بكافرين ही उहे हस्तियूं आहिनि
जिन खे असां किताब ऐं हिकमत ऐं नुबुवत अता कई। पोइ जेकॾहिं काफ़िर हिननि शयुनि जो इनकार कनि था त असां इन्हनि जे लाइ अहिड़ी क़ौम मुक़ररु करे रखी आहे जेका इन्हनि शयुनि जो इनकार करण वारी नाहे। أولئك الذين هدى الله فبهداه مقتده قل لا أسألكم عليه أجرا إن هو إلا ذكرى للعالمين। ही उहे मुक़द्दस हस्तियूं आहिनि जिन खे अल्लाह हिदायत कई, पोइ तव्हां इन्हनि जी हिदायत जी पैरवी कयो। तूं फरमाए मां उन ते तव्हां खां का उजरत नथो घुरां, ही सिर्फ़ समूरे जहान वारनि जे लाइ नसीहत आहे। وما قدر الله حق قدره إذ قالوا ما أنزل الله على بشر من شيء قل من أنزل الكتاب الذي جاء به موسى نورا وهدى للناس تجعلونه قراطيس تبدونها وتخفون كثيرا وعلمتم ما لم تعلموا أنتم ولا آباؤكم قل الله ثم ذرهم في خوضهم يلعبون। ऐं यहूदियुनि अल्लाह जो क़दर न कयो जीअं इन जे क़दर करण जो हक़ हो। जॾहिं उन्हनि चयो अल्लाह कंहिं इंसान ते का शइ नाज़िल न कई, अव्हां फरमायो उहो किताब कंहिं लाथो हो जंहिंखे मूसा खणी आयो हो, नूर ऐं माण्हुनि जे लाइ हिदायत हो, जंहिंजा तव्हां अलॻि अलॻि कागज़ बणाए छॾिया हुआ। कुझु ज़ाहिर कयो था ऐं घणो कुझु लिकाए छॾियो था, ऐं तव्हां खे इहो सेखारियो वञे थो जेको न तव्हां खे मालूम हो ऐं न तव्हां जे अब दादनि खे। अव्हां फरमायो अल्लाह, पोइ इन्हनि खे इन्हनि जी बेहूदगी में खेॾंदे छॾे ॾियो। وهذا كتاب أنزلناه مبارك مصدق الذي بين يديه ولتنذر أم القرى ومن حولها والذين يؤمنون بالآخرة يؤمنون به وهم على صلاتهم يحافظون। ऐं ही बरकत वारो किताब आहे जंहिंखे असां नाज़िल फरमायो आहे, अॻियनि किताबनि जो तस्दीक कंदड़ आहे ऐं हिन लाइ लथो त जीअं तव्हां इन जे ज़रिए मरकज़ी शहर ऐं इन जे आस पास वारनि खे ड्रेजारियो, ऐं जेकी आख़िरत ईमान रखनि था ऐं उहे पंहिंजी नमाज़ जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। ومن أظلم ممن افترى على الله كذبا أو قال أوحي إلي ولم يوح إليه شيء ومن قال سأنزل مثل ما أنزل الله ولو ترى إذ الظالمون في غمرات الموت والملائكة باسطوا أيديهم أخرجوا أنفسكم اليوم تجزون عذاب الهون بما كنتم تقولون على الله غير الحق وكنتم عن آياته تستكبرون। ऐं इन खां वधीक ज़ालिम केर जेको अल्लाह ते कूड़ हणे या चवे तुंहिंजे तरफ़ वही कई वई हालांकि इन जे तरफ़ कंहिं शइ जी वही न मोकिली वई, ऐं जेको चवे मां बि हाणे अहिड़ो लाहींदुसि जहिड़ो अल्लाह लाथो आहे। ऐं जेकॾहिं तूं ॾिसी जॾहिं ज़ालिम मौत जी सख़्तियुनि में हूंदा आहिनि ऐं मलाइक हथ फहिलाए करे चवंदा आहिनि त पंहिंजा साह कढो, अॼु तव्हां खे ज़िल्लत जो अज़ाब ॾिनो वेंदो इन जे बदिले में जेकी तव्हां अल्लाह ते नाहक ॻाल्हियूं चवंदा हुयो ऐं उन जी आयतुनि खां तकबुर कंदा हुयो।
ولقد جئتمونا فرادا كما خلقناكم أول مرة وتركتم ما خولناكم وراء ظهوركم وما نرى معكم شفعاءكم الذين زعمتم أنهم فيكم شركاء لقد تقطع بينكم وضل عنكم ما كنتم تزعمون बेशक तव्हां असां वटि अकेला आया जीअं असां तव्हां खे पहिरियों भेरो पैदा कयो हो ऐं तव्हां पंहिंजे पुठियां उहो सभु माल ऐं मता छॾे आया जेको असां तव्हां खे ॾिनो हो ऐं अॼु असां तव्हां सां गॾु तव्हां जे इन्हनि सिफारिशुनि खे नथा ॾिसूं जिन खे तव्हां गुमान कंदा हुयो त इहे तव्हां मां असांजा शरीक आहिनि बेशक तव्हां जे विच में जुदाई थी वई ऐं तव्हां खां इहे गायब थी विया जिन जे महबूद हुजण जी तव्हां दावा कंदा हुयो إن الله فالق الحب والنوى يخرج الحي من الميت ومخرج الميت من الحي ذلكم الله فأنا تؤفكون बेशक अल्लाह दाणे ऐं खखड़ी खे चीरण वारो आहे जीअरे खे मोल मां कढण ऐं मोल मां जीअरे खे कढण वारो आहे ही अल्लाह आहे पोइ तव्हां काॾे फिरिया था वञो فالق الإصباح وجعل الليل سكنا والشمس والقمر حسبانا ذلك تقدير العزيز العليم वो ऊंधाई खे चीरे सुबुह कढण वारो आहे उन रात खे आराम जो ज़रियो बणायो ऐं उन सिज ऐं चंड खे वक़्तनि जे हिसाब जो ज़रियो बणायो ही ज़बरदस्त इल्म वारे जो मुक़रर कयल अंदाज़ो आहे وهو الذي جعل لكم النجوم لتهتدوا بها في ظلمات البر والبحر قد فصلنا الآيات لقوم يعلمون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हां जे लाइ तारा बणाया त जीअं तव्हां इन्हनि जे ज़रिए ख़ुश्की ऐं समुंड जे ऊंधाइनि में रस्तो लहो बेशक असां इल्म वारनि जे लाइ तफ़सील सां निशानियूं बयान करे छॾियूं وهو الذي أنشأكم من نفس واحدة فمستقر ومستودع قد فصلنا الآيات لقوم يفقهون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हां खे हिकु जान मां पैदा कयो पोइ किथे ठिकाणो आहे ऐं किथे अमानत रखी वञण जी जाइ आहे बेशक असां सम्झण वारनि जे लाइ निशानियूं तफ़सील सां बयान करे छॾियूं وهو الذي أنزل من السماء ماء فأخرجنا به نبات كل شيء فأخرجنا منه خضرا نخرج منه حبا متراكبا ومن النخل من طلعها قنوان دانية وجنات من أعناب والزيتون والرمان مشتبها وغير متشابه انظروا إلى ثمره إذا أثمر وينعه إن في ذلكم لآيات لقوم يؤمنون ऐं उहो ई आहे जंहिं आसमान मां पाणी लाथो पोइ असां उन जे ज़रिए हर ॼमंदड़ शइ कढी पोइ असां इन मां सरसब्ज़ पोख कढी जंहिं मां असां हिक ॿिए ते चढ़ियल दाणा कढूं था
ऐं खजूर जी इब्तिदाई कचनि शुगनि मां खजूर जा गोशा निकिरंदा आहिनि जेकी मेवनि जी कसरत सां लटकियल हूंदा आहिनि ऐं अंगूर जा बाग ऐं ज़ैतून ऐं ॾाढ़ूं कढंदा आहियूं जेकी कंहिं वस्फ़ में हिक ॿिए सां मिलंदा हूंदा आहिनि ऐं कंहिं वस्फ़ में जुदा हूंदा आहिनि। तव्हां वण जे मेवनि ऐं इन जे पचण जी तरफ़ ॾिसो जॾहिं उहो मेवो ॾे, बेशक इन में ईमान वारनि लाइ निशानियूं आहिनि। وجعلوا لله شركاء الجن وخلقهم وخرقوا له بنين وبنات بغير علم سبحانه وتعالى عما يصفون ऐं माण्हुनि जिन्हनि खे अल्लाह जो शरीक बणाए छॾियो, हालांकि अल्लाह त इन्हनि जिन्हनि खे पैदा कयो आहे ऐं माण्हुनि अल्लाह जे लाइ जिहालत सां पुट ऐं धीअरूं घड़े वरितियूं, हालांकि अल्लाह इन्हनि जी बयान कयल शयुनि खां पाक ऐं बुलंद आहे। بديع السماوات والأرض أنى يكون له ولد ولم تكن له صاحبة وخلق كل شيء وهو بكل شيء عليم। उहो बग़ैर कंहिं नमूने जे आसमाननि ऐं ज़मीन खे बणाइण वारो आहे। उन जे लाइ औलाद कीअं थो थी सघे जॾहिं त उन जी का घरवारी कोन्हे। उन हर शइ खे पैदा कयो आहे ऐं हू हर शइ खे ॼाणण वारो आहे। ذلكم الله ربكم لا إله إلا هو خالق كل شيء فاعبدوه وهو على كل شيء وكيل। ही अल्लाह तव्हांजो रब आहे, इन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ न आहे। हर शइ खे पैदा फरमाइण वारो आहे, पोइ तव्हां इन जी इबादत कयो ऐं हू हर शइ ते निगाहबान आहे। لا تدركه الأبصار وهو يدرك الأبصار وهو اللطيف الخبير। अखियूं इन जो इहातो घेरो नथियूं करे सघनि ऐं उहो सभिनी अखियुनि जो इहातो कंदड़ आहे ऐं उहो ई हर बारीक शइ खे ॼाणण वारो वॾो ख़बरदार आहे। قد جاءكم بصائر من ربكم فمن أبصر فلنفسه ومن عمي فعليها وما أنا عليكم بحفيظ। बेशक तव्हां वटि तव्हांजे रब जे तरफ़ां अखियूं खोलण वारा दलील अची विया, पोइ जंहिं इन्हनि खे ॾिसी वरितो त पंहिंजे फ़ाइदे जे लाइ कयईं ऐं जेको ॾिसण खां अंधो रहियो त ही बि उन ई ते आहे ऐं मां तव्हां ते निगाहबान न आहियां। وكذلك نصرف الآيات وليقولوا درست ولنبينه لقوم يعلمون। ऐं असां अहिड़ी तरह बार बार आयतूं बयान कयूं था ऐं हिन लाइ त जीअं काफ़िर चवनि त तव्हां पढ़ी ॿुधायो आहे ऐं हिन लाइ त जीअं असां इन खे इल्म वारनि जे लाइ वाज़िह करे छॾियूं। اتبع ما أوحي إليك من ربك لا إله إلا هو وأعرض عن المشركين। अव्हां उन वही जी पैरवी करियो जेको अव्हां जी तरफ़ अव्हां जे रब जे तरफ़ां मोकिली वई आहे। उन खां सवाइ को ख़ुदा न आहे ऐं मुशरिकनि खे मुंहुं फेरे छॾ। ولو شاء الله ما أشركوا وما جعلناك عليهم حفيظا وما أنت عليهم بوكيل। ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त उहे शिरक न कनि हा ऐं असां तोखे इन्हनि ते निगाहबान नाहे बणायो ऐं न तूं इन्हनि ते निगरान आहीं। ولا تسبوا الذين يدعون من دون الله فيسبوا الله عدوا بغير علم
كذلك زينا لكل أمة عملهم ثم إلى ربهم مرجعهم فينبئهم بما كانوا يعملون ऐं इन्हनि खे बुरो भलो न चओ जिन खे हू अल्लाह खां सवाइ पूॼनि था जो उहे ज़्यादती कंदे जहालत जे सबब अल्लाह जे शान में बेअदबी कंदा। अहिड़ी तरह असां हर उम्मत जी निगाह में इन्हनि जे अमल खे सिंगारे छॾियो पोइ उन्हनि खे पंहिंजे रब जी तरफ़ फिरणो आहे पोइ हू इन्हनि खे ॿुधाए छॾींदो जेकी इहे कंदा हुआ। وأقسموا بالله جهد أيمانهم لئن جاءتهم آية ليؤمنن بها قل إنما الآيات عند الله وما يشعركم أنها إذا جاءت لا يؤمنون ऐं उन्हनि वॾी ताक़ीद सां अल्लाह जो कसम खयो त जेकॾहिं इन्हनि वटि का निशानी अचे त ज़रूर इन ते ईमान आणींदा। ऐं फरमायो निशानियूं त अल्लाह वटि आहिनि ऐं तव्हां खे कहिड़ी ख़बर जो जॾहिं उहे निशानियूं ईंदियूं तॾहिं बि उहे ईमान न आणींदा। ونقلب أفئدتهم وأبصارهم كما لم يؤمنوا به أول مرة ونذرهم في طغيانهم يعمهون ऐं असां इन्हनि जे दिलनि ऐं अखियुनि खे फेरे छॾींदासीं जीअं इन्हनि पहिरियों भेरो इन ते ईमान न आंदो हो ऐं इन्हनि खे संदन सरकशी में भटके छॾींदासीं।